हेलो ফুরুতাইন ইটস মি ফিচ্চি ব্লগার। আজ আমরা বইনের গায়ে হলুদ আপনারা সকল আমরা লগে থাকবা এন্ড লাইক কমেন্ট সাবস্ক্রাইব করবা এন্ড আমরা নিউ চ্যানেল সাপোর্ট করবা এন্ড আমরা লগে থাকবা আর ভিডিওটা কেমন হইছে কমেন্টে জানাইবা। मेहंदी राचण लागे हाथा में बनडेर नाम रे। मेहंदी राचण लागे हाथा में बनडेर नाम रे। हाय शुभ घड़ी देखो हमारे आंगन आज जी। ओ आई গাইস আমরা বাড়ির ভিতরে হয়তো আমরা পিচ্চি বাহিনীর লোকে দেখা হয়ে গেছে। आंगन आज जी। আচ্ছা ভিতরে আটো। हो मेहंदी रचेगी गहरी प्यार गहरा होगा। लाल खुशहाल रंग संग तेरे होगा। मेहंदी रचेगी गहरी प्यार गहरा होगा। लाल खुशहाल रंग संग तेरे होगा। मेहंदी राची है सुरंगे बना थार नाम रे। मेहंदी राची है सुरंगे ढोला थार नाम रे। आए शुभ घड़ी देखो हमारे आंगन आज जी। ओ आए शुभ घड़ी देखो हमारे आंगन आज जी। सैया के घर है जाना जाकर ले आओ पालकी कर लो गाना बजाना। তুমি তো ভালো আইছো গায়ে হলুদ গাইছো। कोई ना है किन किन গায়ে হলুদ গায়ে তোমার কি লাগে? लंबे घड़ी ভালো লাগে আমার। আর জানি কি না লাগে তোমার? আমার অনেক ভালো লাগে। তুমি লোকে লাগে। আমি করিম ফটাইব লাগাইছি ভাই।